पूजन विधि केर बरस सी, सामान्य काल केर पहिला एतवार, प्रभु यीशु ख्रीस्त केर स्नान केर परब, जनवरी महीना केर 12 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत लूकस केर लिखल, अध्याय 3, वचन संख्या 15 से 16 और 21 से 22। एखन सुसमाचार पाठ के सुना। आदमी मन में दिलचस्पी बढ़ते जात रहे आ सबे योहान बपतिस्ता के बारे मने मन में सोचत रहा कि कहो यह कोनो तो ख्रीस्त ना लगे। से लगिन योहान सबे मन के कहला, मोय तो तोहरे मन के पानी से स्नान देवोन, मगर एक जन अवैया आहाई जे मोर से बगरा जोरगार है काई, मोय उकर जूता के फीता छोरे केर भों लायक न खो, वो तोहरे मन के पवित्र आत्मा और आग से स्नान देवाई। सब आदमी मन के स्नान लेगल पाछे यीशु हो स्नान लेग के विनती करते रहे कि स्वर्ग खुल गेलक, पवित्र आत्मा पेरुआ के रूप में उकर ऊपरे उतरलक और स्वर्ग से ये वचन सुना लाग, तोय मोर दुलारू बेटा है कि मोय तोर ऊपरे मोरो खुश आहो। प्रभु का सुसमाचार। ये ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश, संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमैर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि यीशु लेके हमरे हो अपन स्नान दिन से आबा ईश्वर के प्यारा बेटा बेटी बनिल और प्रभु यीशु ख्रीस्त लेके पवित्र आत्मा के शक्ति से भरपूर होई के वो सेवा के मिशन काम लगिन बोलाल जाइला। छोटकर रूप में कहबो होले सुसमाचार पाठ के मुख्य विषय है कि सेवा काम लगिन स्नान दिन से पावाल हमार मिशन। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज हमरे प्रभु यीशु के स्नान के परब मना थी। आज हमरे वही दिन और घटना के याद करा थी जे दिन यीशु यर्दन नदी में संत योहान बपतिस्ता से स्नान ग्रहण कर लाइन, पिता ईश्वर के अपन दुलारू बेटा कही के घोषित कर लाइन और पवित्र आत्मा पेरुआ के रूप में उकर ऊपरे उतेर आलाइन। स्नान के समय यीशु के मन में अपन असल बुलाहट और मिशन काम के बारे ज्ञान और चेतना अलग। वह दिन से वो मनवा जाइत के सेवा करे के मिशन के इदी खुदी पूरा करे लगिन पक्का मतलब बांध लाइन। ओकर स्नान बेरा आबा ईश्वर के कहल बचन तोय मोर दुलारू बेटा है किस, अध्याय 3 वचन संख्या 22 अनुसार यीशु ऊपरे गहरा असर करलक। सेकर से वो खुशी मन से आबा ईश्वर के इच्छा और उकर देवल मिशन पूरा करे के लिए राजी हो लाई, जब भी ये फैसला के क्रूस के भयानक मरण तक ले चली। यह फैसला ऊपरे आबा ईश्वर अपन सहमत के मोहर लगाई के कहलाई, मोय तोर ऊपरे मुरुख खुशा हो, वचन संख्या 22। तब पवित्र आत्मा पेरुआ के रूप में यीशु पर उतेर आलाए और आबा ईश्वर बड़ से सौंपाल मिशन काम के पूरा करे के लिए उके सवंग शक्ति दिलाएं। बाइबल पंडित मन कहें कि यीशु के स्नान बेरा अपन बेटा के बारे आबा ईश्वर बड़ से कहल बचन तोय मोर दुलारू बेटा है कि मोय तोर ऊपरे मोरो खुश हो, पुराना नियम के नबी इजायस के पुस्तक में हो आहे। पढ़ के देखा इजायस अध्याय 42 वचन संख्या 1। मगर वहां मोर दुलारू बेटा के बदले ई मोर सेवक के मोय इकर ऊपरे मोरो खुश आहो लिखा है। फिर नबी इजायस अपन पुस्तक के अलग अलग स्थान में लिखेल कि ईश्वर के यह दुलारू सेवक के एक दुखी सेवक कहल जाई, कारण कि वो मनवा मन के सेवा करते करते बहुत बेइज्जत साहबाएं, निंदा साहबाएं और भयानक दुख भोगवाएं। संत लूकस आज के सुसमाचार में बतायल कि। बताए खोजल कि ईश्वर केर बेटा यीशु हैं ये दुखी सेवक है काय, जे अपन स्नान दिन से हैं आबा ईश्वर केर सौंपल सेवा केर मिशन काम करते करते भयानक दुख भोग पाए और आखिरी में एक दिन अपन प्राण बलि दे पाए। प्रभु यीशु स्नान दिन से आबा ईश्वर केर इच्छा अनुसार दुख और बलिदान भरल सेवा काम करे केर पक्का मतलब बांधलाइन। अपन बेटा के स्नान दिन आबा ईश्वर ओकर ऊपर मुरुख खुश होलाइन, ये लगिन कि वो क्रूस बलिदान तक अपन आबा के हुकुम माने के लिए तैयार होलाइन। इकर से मालूम पड़ेल कि ये सेवा साधारण सेवा ना लगे मगर बलिदान केर सेवा है के, यानी मनवा मन के भलाई करते करते आखिरी में थड़ीप थड़ीप के क्रूस पर अपने के बलि चढ़ाए केर बलिदान बलि चढ़ाए केर सेवा है के। यीशु केर स्नान परब हमरे के अपन अपन स्नान केर बुलाहट और मिशन काम केर बारे चेतायल याद करवायल। हमरे हो अपन स्नान दिन से आबा ईश्वर केर दुलारू बेटा बेटी बन जाई रही और वो हमारे ऊपर मुरो खुश हो ही रहा, मगर इतना महान गौरव के हमरे भुलाई जाई। हमारे बीच में बगरा मन के स्नान बालक छुआ रही कान बालक छुआ रही बेरा हो ही रहे, जे के हमरे नी जानिल सेकर से ओके उतना ध्यान हो नी देविल। आज के सुसमझ आज के परब हमरे के अपन स्नान के अर्थ बुलाहट मिशन कर्तव्य और कृपा के बारे जागृत करायल। सबसे पहले स्नान दिन से हमरे पवित्रता के जीवन जियक लगिन बोलाल जाइला और ईश्वर के समर्पित करल जाइल। ये समर्पण के माने है के हमरे दुनिया के माया मोह और दुनियादारी सोच विचार से अलग करल जाइल। सेकर से हमरे के जे कोनो विषय अपवित्र करेल उकर में भाग नहीं ले चाहिए। स्नान के करार बेरा आया बमन के यह विषय के बारे पूछल जाए, का तोहरे मन शैतान के धूमधाम के छोड़ देवा था। शैतान के धूमधाम है के दुनिया के मोह माया धन संपत्ति चाहे पैसा के सेवा पूजा, यानी वो देवता लेके मान के उकरे पूजा करे, घुसखोरी दुर्नीति बेईमानी अन्याय अत्याचार धोखाबाजी दगाबाजी बहानाबाजी निशाबाजी मोबाइल फोन बाजी और ऐसा अनेक अनेक बाजी। ये सब बाजी में फंस के हमरे अपन स्नान के करार के बेर बेर टूटाई। ऐसा कर के का हमरे ईश्वर के विरुद्ध में धोखाबाजी नहीं करिल की, अगर करिल होले ईश्वर के दुलारू बेटा बेटी कहल जाए के कैसन लायक हो। का एखन पिता ईश्वर हमारे पे मोरो खुश आहाई की। दूसरा बात, अपन स्नान से हमरे मन आबा ईश्वर के प्यारा बेटा बेटी बनिल और यीशु लेके पवित्र आत्मा के शक्ति से भरपूर होई के सेवा काम के मिशन के आगे बढ़ाए लगिन अधिकार पाविल, चाहे सेवा काम लगिन समर्पित करल जाए। हमर सेवा के मिशन काम है के अपन बुद्धि अपन गुण कला जिनिस पत्थर और शक्ति के और समय के गरीब दुखी और जरूरत में पड़ल आदमी मन संगे तनिक भाग करे, वो मन के भी तनिक देवे, खाली अपन लगिन नहीं रखे। शांति बिगड़ाए के काम में भागीदार नहीं होई के शांति के फैलाए माने फूट फाट अनमेल और झगड़ा सिरजाए के कोनो गोइटर काम में भाग नहीं ले जाए। थप्पड़ के बदली थप्पड़ नहीं मार के आशीष देवे। तकलीफ में पड़ल आदमी मन के मदद करे के लिए हाथ बढ़ाए और जे मन हमार मदद पावे के लिए नालायक आए वो मन के मदद करे। 99 भेड़ी मन के छोड़ के गोटेक हेजाल भेड़ी के खोजे जाए, यानी पापी मन के मन फिराव लगिन मुर्ख कोशिश करे। पापी मान के क्षमा करे, अंधरा मान जे मन सच्चाई के नहीं देखे से मन के देखे के लगिन मदद करे, सामाजिक बुराई रूपी शैतान मन के निकलाए, दूसरा मन के जीवन देवे के लगिन त्याग करे, इत्यादि इत्यादि। जे नियर यीशु के ये सब मिशन काम उपरे सब मिशन काम के भयानक दुख तकलीफ और क्रूस मरण बते लेजलाग, वह नियर हमरे हो ई रकम के सेवा काम करे खोजाब होले हमरे के हो अनेक दुख सहायक और त्याग करे पड़ेल। का हमरे मान सेवा काम करे लगिन एक एक बेर अपन सुख सुविधा, घर के काम, परिवार के रिश्ता और जीनिस पत्थर त्याग करे के लिए तैयार आही की? अगर तैयार आही तब हमरे नबी इजायस के बताल दुखी सेवक बनाब, तब ईश्वर के दुलारू बेटा बेटी होवा। का हमरे बुलायक परब की हमरे ऐसन गुरु के अनुसरण करा थी जे सेवा करवाए लगिन नहीं मगर सेवा करे लगिन और गिरल पड़ल आदमी मन के उद्धार लगिन, अपन जीवन के निछावर करे लगिन ये दुनिया में आई रहा है और उसने है कर लाइन भी। मरकुस के सुसमाचार अध्याय 10 वचन संख्या 45 के अनुसार। सेकर से हम आइज के परब दिन हमरे सब अपने के पूछा का मोई सचमुच में ईश्वर के दुलारू बेटा चाहे बेटी लेके काम कर की? अगर अपन स्नान के करार बुलाहट और सेवा के मिशन काम में ईमानदार नाखी होले पिता ईश्वर एकान हमार ऊपरे काले के खुश रह बाइन। हमरे देखा थी एखान के युग में नाना रकम के मशीन जैसन के मोटर गाड़ी, मोबाइल फोन आई आवे के चलते आगे के जमाना से ज़्यादा एखन हमार बहुत समय बचेल, कारण कि जल्दी जल्दी हमरे मान ई काम मन के करे पर मशीन मन के चलते, मगर बचल समय की में से कुछो दूसरा मन के सेवा लगिन व्यवहार करिल की उल्टा हुआ थे। उतना समय बचल बचे हों एखन आगे से ज़्यादा हमरे मान बिजी आई, व्यस्त आई, कौन काम में, केकर काम में, गिरजा लगिन, बिनती लगिन, गांव बैठकी लगिन, घर में सुख दुख गुठिया लगिन, समय आहे की आगे से ज्यादा की कम थी। का पिता ईश्वर जेन यार हमरे अपन समय, बुद्धि, कला, गुण, जिनिस पत्थर व्यवहार करिल ओकर ऊपरे खुश आहाई की? का हमरे जहाँ खाए पिए भेटायल चाहे ऊंच सीट भेटायल वहाँ एकला सेवा करिल की? कभी कभी प्यार से जहाँ कोनो नहीं भेटायल वहाँ एको घड़ी सेवा करिल। आज के परब हमार बीच में जे जे मन घर के बाहर काम करे जाए से मन लगिन विशेष संदेश आए, कोनो काम धंधा चाहे नौकरी चाकरी खाली पैसा कमाए के लगिन ना लगे, खाली पैसा कमाए के लगिन ना लगे। जब भी पैसा हमार जिए खाए के लगिन बहुते दरकार है, एकदम जरूरी है के ताऊ भी पैसा सब कोनो ना लगे, कोनो गलती ना सोचा, पैसा सब कोनो ना लगे। हमार बाहरिया काम मनवा समाज और देश के सेवा लगिन हमार बलिदान है के हमरे घर के बाहर जे काम करी जाती वो मनवा समाज और देश के सेवा लगिन हमार त्याग और बलिदान है के सेकर से हमार सब काम धंधा मन के पैसा कमाए और सो पैसा कमाए के सोच से एकला नहीं करके समाज और देश के से सेवा के सोच से कर ले, चाहे ईश्वर के सृष्टि काम में योगदान देवे के मतलब से कर ले, कठिन से कठिन काम हो हलुक लेके लगे पड़े। मने मोर काम से मैं ना खाली पैसा कमात हूँ मगर समाज के भलाई करात हूँ, दूसरा मन के सेवा करात हूँ, मोर हाथ से बनाल सब चीज मन के दूसरा मन व्यवहार करें, जब भी मके मजूरी चाहे तनख्वाह देवल चाहे। सेकर से ये सेवा के मनोभाव से कोनो काम कर ले, कठिन से कठिन काम हो हालुक बने पारे। आज देवाल पाठ अनुसार जेकर यीशु स्नान लेज के विनती करते रहे सेकन स्वर्ग खुल गेलक और पवित्र आत्मा पेरुआ के रूप में ओकर ऊपरे उतरलक। अध्याय 3 वचन संख्या 21 और 22 के अनुसार पेरुआ नया जीवन और शांति के चिन्ह है के कारण कि पुराना नियम पुस्तक में हमरे पढ़िल की नूअस के परिया में 40 दिन और 40 रात के महाजल प्रलय महाबैड़ के पाछे। पानी आता है कि नहीं जाने लगिन। नुआस अपन अर्का से गोटे पेरुआ के छोड़ देलक। वो अपन टोर में जैतून के हरियार पतई लाइन के धरती में पाप खत्म होई के नया जीवन शुरू होए के संदेश दे रहे। हरियर पत्तई नया जीवन और पुराना युग में शांति के चिन्ह मानल जात रहे। हमार ऊपरे हो यीशु लेके स्नान दिन पहला बेर और दृढ़करण दिन मजबूत ढंग से पवित्र आत्मा उतर रहा है। आज जब हमरे अपन स्नान और दृढ़करण के कृपा के फिर से नवीनीकरण करब। आज हमरे अपन स्नान और दृढ़करण के कृपा के फिर से नवीनीकरण करब। पवित्र आत्मा हमरे के स्वार्थी और दुनियादारी मनोभाव से शुद्ध और निर्मल करके नया जीवन यानी पवित्र जीवन के वरदान प्रदान करो, जेकर से हमरे समर्पित ढंग से यीशु के देवाल सेवा के मिशन के आगे बढ़े परब। आज के सुसमाचार में जॉन बपतिस्ता काहेल की मोर पाछे मोर से बगरा शक्तिशाली एक जन अवैया है, वो तोहरे मन के पवित्र आत्मा और आग से स्नान दे पाए। वचन संख्या 16। आग ना खाली चिति धरल लोहा के शुद्ध करे के चिन्ह है के, मगर जोश और उत्साह से धधक उठे के हो चिन्ह है के। जोश और उत्साह से धधक उठे जैसन कि आग धधकेल का हमार मन और दिल समर्पित सेवा करे के जोश से धधक उठेल की बिनती। हे आबा ईश्वर, ऐसा कृपा दियो कि हमरे अपना स्नान दिन से पवल सेवा के मिशन काम के ईमानदारी से पूरा कर के रवरे के दुलारू बेटा बेटी बन के रहा। एकर लगिन हमरे के पवित्र आत्मा के कृपा दान से भर देवो, कृपा दान से भरपूर करो, जेकर से हमरे पूरा जोश के साथ सेवा कर के ओकर में जे कोनो बलिदान करे पड़ेल से के खुशी मन से करे परब। आमीन।